अस्सलाम वालेकुम रहमतुल्लाहि व बरकातुहू। नाज़रीन, निशा इस्लामिक का ये प्रोग्राम दौलत-ए-नर जो आखिरी मराहिल में इंशाअल्लाह ताला मनाक़िब आपके रूबरू पेश किए जाएंगे। आपकी फरमाइशों के मनाक़िब सुनाने के लिए जनाब मोहम्मद अब्दुल मुबश्शिर साहब हमारे दरमियान मौजूद हैं और दो मनाक़िब, उसके बाद में नज़्म माँ तेरे दूध का हक़ हमसे अदा क्या होगा, इन तमाम चीज़ों को इंशाअल्लाह ताला बहुत जल्द आपके रूबरू पेश किया जाएगा। वक्त काफ़ी हो चुका है, उसके बावजूद आपकी फरमाइशें आपके रूबरू पेश करने के लिए हमारे सनाखाने रसूल हमारे पास मौजूद है। आइए सुनते हैं सरकार गौसे आज़म नज़रे करम खुदारा जनाब मोहम्मद अब्दुल मुबश्शिर साहब से, उसके बाद आपकी दूसरी फरमाइश आपके रूबरू। सरकार गौसे आज़म, सरकार गौसे आज़म नज़रे करम खुदारा, सरकार गौसे आज़म, सरकार गौसे आज़म नज़रे करम खुदारा, सरकार गौसे आज़म नज़रे करम खुदारा, सरकार गौसे आज़म नज़रे करम खुदारा, मेरा कौल का सब दो, मेरा कौल का सब दो, मैं फ़कीर हूँ तुम्हारा, जाने को मेरी बेदा, जाने को मेरी बेदा, जाने को मेरी बेदा, जाने को मेरी बेदा, वरना कहेगी दुनिया, जाने को मेरी बेदा, जाने को मेरी बेदा, जाने को मेरी बेदा, वरना कहेगी दुनिया, ऐसे ही सकी का मंगता, ऐसे सकी का मंगता, फिरता है मारा मारा, ये तेरा करम है या गौस, ये तेरा करम है या गौस, जो बना लिया है अपना, ये तेरा करम है या गौस, ये तेरा करम है या गौस, जो बना लिया है अपना, कहाँ मुझसे ये कमीना, कहाँ मुझसे ये कमीना, कहाँ से सिला तुम्हारा, सरकार गौसे आज़म नज़रे करम खुदारा। सुभान अल्लाह, सुभान अल्लाह। नाज़रीन इकराम, बहुत ही प्यारी फरमाइश, सरकार गौसे आज़म नज़रे करम तुम्हारा, बहुत बेहतरीन अंदाज में जनाब मोहम्मद अब्दुल मुबश्शिर साहब आपके रूबरू सुनाने की सादत हासिल कर रहे थे। आइए इसके बाद जैसे आज ख्वाजा गरीब नवाज की छठी है और ख्वाजा गरीब नवाज की छठी के मौके पर हम चाहते हैं हबीब अब्दुल्ला अलत्ताश साहब ख्वाजा गरीब नवाज की शान में एक कलाम आपके सामने सुनाएंगे, ख्वाजा गरीब नवाज की मनक़िबत, उसके बाद में फिर तेरा नाम ख्वाजा गरीब नवाज आपके रूबरू पेश की जाएगी। इन दो कलाम के बाद में इंशाअल्लाह माँ तेरे दूध का हक़ हमसे अदा क्या होगा ये सुनाया जाएगा। आइए चलते हैं जनाब हबीब अब्दुल्ला अलत्ताश साहब की जानिब और उनसे सुनते हैं ख्वाजा गरीब नवाज की मनक़िबत। अस्सलामु अलैकुम व रहमतुल्लाहि व बरकातुहू। ख्वाजा गरीब नवाज की छठी शरीफ के मौके पर मैं मेरी तरफ से मनक़िबत गरीब नवाज पेश कर रहा हूँ। खुदा के शेर का ख्वाजा पिया को शेर कहते हैं, जहाँ रहमत बरसती है उसे अजमेर कहते हैं। शाम सवेरे नौबत बाजे रोजा है आबाद, शाम सवेरे नौबत बाजे रोजा है आबाद, अपने दीवार
دیوانوں کی خواجہ اپنے دیوانوں کی کرتے رہتے ہیں امداد میرا خواجہ زندہ باد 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 بجا کر ڈپ میرے خواجہ نے جب تبلیغ فرمائی بجا کر ڈپ میرے خواجہ نے جب تبلیغ فرمائی زمین ہند کے ہر ذرے ذرے سے صدا آئی زمین ہند کے ہر ذرے ذرے سے صدا آئی تمہارے خواجہ عثمان نے کیا شان پائی ہے کیا شان پائی ہے تمہارے خواجہ عثمان نے کیا شان پائی ہے مدینے میں اگا سورج کرن اجمیر آئی ہے بولو میرا خواجہ زندہ باد میرا خواجہ زندہ باد میرا خواجہ زندہ باد میرا خواجہ زندہ باد رحمت کی برسات ہوئی ہے نور کی بدلی چھائی نور کی بدلی چھائی نور کی بدلی چھائی رحمت کی برسات ہوئی ہے نور کی بدلی چھائی نور کی بدلی چھائی نور کی بدلی چھائی پڑھو درود کے بھارت میں خواجہ کی سواری آئی میرا خواجہ زندہ باد میرا خواجہ زندہ باد میرا خواجہ زندہ باد میرا خواجہ زندہ باد پڑھ پڑھ کے حافظ قرآن ہو گئے پڑھ پڑھ کے کلمہ حافظ قرآن ہو گئے ایمان جو تو صاحب ایمان ہو گئے ایمان جو تو صاحب ایمان ہو گئے دامن تمہارا ہاتھ میں آتے ہی خواجہ دامن تمہارا ہاتھ میں آتے ہی خواجہ کے بھکار آج کے سلطان ہو گئے میرا خواجہ زندہ باد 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 تاج و تخت کو چھوڑ دیا اور شان فقیری لے لے اور شان فقیری لے لے آل نبی میں خواجہ عثمان سے مریدی لے لے عثمان سے مریدی لے لے ذکر نبی سینے میں بسائی دل میں خدا کی یاد ذکر نبی سینے میں بسائی دل میں خدا کی یاد آکے مدینے سے خواجہ نے آکے مدینے سے خواجہ نے ہند کیا آباد میرا خواجہ زندہ باد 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 سبحان اللہ بہت ہی خوبصورت انداز میں منقبت پیش کی ہیلو السلام علیکم وعلیکم السلام ورحمۃ اللہ وبرکاتہ جی بہن کون اور کہاں سے بات کر رہی ہیں میں بسیلا کالونی سے بات کر رہی ہوں جی فرمائیے گا آپ فرمائش ایک نعت سننا ہے یہ اے مومنو نماز کو کرنا نہ تم خزاں اے مومنو نماز کرنا نہ تم خزاں انشاءاللہ اگر ممکن ہو تو آج سنایا جائے گا ورنہ کل سنائیں گے کیونکہ منقبتیں چل رہی ہے اور نظم سنانا ہے انشاءاللہ العزیز اگر ممکن ہو تو ابھی سنایا جائے گا ورنہ کل سنائیں گے جی اچھا ٹھیک ہے کال کرنے کے لیے بہت بہت شکریہ اللہ حافظ السلام علیکم بہت ہی بہترین انداز میں جناب حبیب عبداللہ الطاس صاحب نے خواجہ غریب نواز کی چھٹی پر یہ ایک بہت ہی بہترین منقبت آپ کے روبرو پیش کرنے کی سعادت حاصل کی آئیے ناظرین اور ایک کالر کو ہم شامل کر لیں گے السلام علیکم
وعلیکم السلام ورحمۃ اللہ وبرکاتہ. جی محترمہ، کون اور کہاں سے بات کر رہی ہیں؟ میں بارکت سے بات کر رہی ہوں. جی